रब ताला मलाइकनि खे चए थो इहो बानो जेको हाणे नमाज़ पढ़ी हथ खणी वेठो आहे इहो छा थो चवे? अलाह त ॼाणे थो। साईं चए थो त अलाह अजरनी मिन नार, अलाह अजरनी मिन नार, अलाह मूंखे जहन्नम जे बाहि खां बचाए, अलाह जहन्नम जे बाहि खां बचाए, अलाह मग़फ़िरली वतुब अलैहि, अलाह मूंखे माफ़ कर, मूंखे तूं क़बूल कर। के लफ़्ज़ चए थो अलाह फरमाए थो छा थो चवे? मलाइक त चवनि त ईअं थो चवे। अलाह फरमाए थो त ॿियो कोन्हे छा गवाही वसीलो जो उनखे ईअं चवे थी न साईं ॿियो त कोन्हे तूं आहे जीअं चङो पोइ तव्हां शाहिद रहो मां हिन जी इहा हुजत पूरी माण्हुनि जे गुनाहनि खे माफ़ कयो, माण्हुनि खे जन्नत अता कई, माण्हुनि खे जहन्नम जे बाहि खां बचायो। एतिरे क़दुरु अलाह ताला जो रहम आहे, दुआ आहे त अलाह ताला असांखे भई संदसि रहम जे दरवाज़े में लंघणु नसीब कयो। अहिड़े महीने में महीनो आफ़ियत जो, महीनो रहमत जो, महीनो मग़फ़रत जो। अॼु साईं मग़फ़रत जो जेको ॾहों हुयो उनजो बाक़ी हिकिड़ो ॾींहुं वञी बचियो आहे। रहमत जो ॾहाको पहिरियों, मग़फ़रत ऐं बख़्शीश जो ॾहाको ॿियो नंबर आहे। जहन्नम जे बाहि खां आज़ादी ऐं जुमिली जंहिंखे दुनिया में चवंदा आहिनि जुमिली थी त जनम पीप वारा बि आज़ादु थी विया। अॼु अलाह ताला थो फरमाए त जुमिली जो महीनो अथव, जुमिली जा ॾींहं अथव, रमज़ान शरीफ़ जो पोयों ॾहो। अलाह ताला असांखे जहन्नम जे बाहि खां